अपणे हिंदू संस्कृति में देवता कितरा है? अरे। कितरा देवता है? हाँ। 33 कोटि तो काउंटिंग है, गणियोड़ा है। खमा। फेर कठी नदी माथे गिया ने बढ़िया भाटो लाद्यो तो दे ठाकुर जी बावसी। जय हो। लंबोदरो भाटो देखियो ने माथे तेल हिंदू ढोळियो, के हनुमान जी बावजी। करो के नी करता यो? जय हो। कोई मनख हजमणो वे तो के तो देवता है। अरे। खरे खरे बीड़िया रा भूखा काढ़े जरे ठा पड़े ना, देवता कोनी है तो, मनख ही है तो। जय हो। 33 कोटि देवी देवताओं में यदि सबती बड़ा कोई देवता है, खमा। तो वा है माँ। जय हो। माँ कई? कई? सुंदा माता नी हो। नहीं। आशापुरी नहीं। अरे। अधर देवी नी। अरे। खीमज माता नी, खोड़ियार माता नी, भटियाणी माता नहीं। खमा, खमा। अरे सबती बड़ी वो माँ है। अरे। जणे माँ आपो ने जन्म दियो है भक्तों। अरे, अरे। यदि वण माँ री सेवा नी हुई, अरे। तो बीजा माताजी आपरो कदी भलो नी कर सके। खमा। घणा जणा मोटियार होटलों माथे बैठा बैठा बातों करे, माँ बाई थी के मूं बोलतो ईज कोनी। ओ हो हो, वा रे हपूत। तू ही भलो पेट आयो भाई। जय हो। पाछो हमलो पूछे, कदी को नी बोले, बस के मारे ब्याव हुआ ने आणो करायो ने पछे तो एकदम बोलणा ही बंद हुई गया। अरे, अरे। हाँ, घणा जणा फोड़ा पड़े भाई। जय हो। सजनो, तनिक विचार करो। खमा। तीन देवता हैं सृष्टि रा कर्ता और हर्ता। खमा। ब्रह्मा, विष्णु और महेश। महेश। और शास्त्रों में बात लिखियोड़ी है कि ब्रह्मा जी महाराज अण सृष्टि री रचना करे। करे। 84 लाख जीवा जून ने पैदा करे। अरे। विष्णु भगवान पालन पोषण करे। अरे। और भूमि माथे बाहर बड़े राक्षस पैदा वे। खमा। जर शंकर भगवान वणों रो विनाश करे। अरे, अरे। आपा मांयती कणी ब्रह्मा जी महाराज ने नी देखिया। खमा। कणी विष्णु भगवान ने नी देखिया। नी देखिया। शास्त्रों री बात सही है। अरे। लेकिन मैं तो कदी नी देखिया ब्रह्मा जी। खमा। मैं ना देखिया विष्णु भगवान ने। अरे। ना देखिया महादेव जी ने। जय हो। फोटो जरूर भाळिया है। अरे। लेकिन एक बात रो मने पक्को कॉन्फिडेंस, विश्वास है। खमा। कि ब्रह्मा जी महाराज अण संसार ने पैदा करे कि नी करता। अरे। लेकिन आपरी माँ आपों ने जरूर पैदा कीधा है। वा ब्रह्मा है, साक्षात ब्रह्मा जी रो रूप है। जय हो। अरे विष्णु भगवान आपरो पालन पोषण करता वेला। अरे। लेकिन आपे नी देखिया। अरे। लेकिन आपरी माँ जदे जदे आपों ने भूख लागी है, खमा। और ना समझती करे और जटा तक माँ जीवित है वटा तक आपरो पेट में पालन पोषण करे, भरण पोषण करे। वा ब्रह्मा जी नी, विष्णु भगवान भी आपरी माँ है। और आपरे मांय कबूदियां, आपरे मांय खराब विचार, आपरे मांय अविवेकता हुई है। समय समय पर माँ बाप वणोरी कुरीतियों रो निवारण करवा रो वणे प्रयास कीधो है। अण वास्ते साक्षात महादेव जी रो रूप भी माँ है। एक बार दोनों हाथ उठाकर जयकार करें, बोल मात पिता गुरुदेव की जय हो। माँ। जय हो। सभी लोग, युवा लोग सुणे, धर बिना धान न नीपजे, कुळ बिना माडू न होय। होय। अरे जण घर जनमे जखरो जेठवो, ज्योंरी माँ होतल पदमणी होय। होय। जणोरी माँ पदमणी वे, खमा। वणोरा बेटा सूरवीर वे। जय हो। वणोरा बेटा भगत वे। वे। वणोरा बेटा दातार वे। खमा। ए मोमोजी बुआ है नी, यूंज थोड़ा ही मोमोजी बुआ है। जय हो। अणोरे लारे कोई न कोई शक्ति माँ री ताकत थी। जय हो। जणे माँ अणो ने जन्म दीधो, पण माँ री ताकत थी। अरे। हमें आपे मोसा में पड़े बाई बाई करे मरों न केसा, हे जुजार बावसी हुआ, खांडा जुजार बावसी हुआ। अरे, अरे। ऐसा नहीं होता है। अण वास्ते कियो कि हे माँ, खमा। तू जणनी जणे तो एड़ा जण। जण। केड़ा? अरे। ए मोमा जी जेड़ा। खमा, खमा। हजारों पेड़ियां वेगी, लेकिन दुनिया वणोरी पूजा करे है। करे कि नी करे? करे। तू नी करे भाई? तो टणको वेने एकदम यूं कीकर बैठो? हुंकारो भरणो चाहिए न। इंग्लिश मीडियम पढ़े को है। सज्जना सुनिएगा। जय हो। माँ जणोरी पदमणी है। अरे। वणोरा बेटा सूरवीर वेला। खमा। माँ जणा री पदमणी है। अरे। वणा रा बेटा दातार वेला। वेला। और वणा रा बेटा सूरवीर। सूरवीर वेला। जय हो। अण वास्ते कियो के माँ ने, हे माँ, खमा। तू जननी जणे तो एड़ा जण। जण। अरे भक्त दाता के सूर। सूर। और नीतर रेजे बोंझणी, मत ना गमावे नूर। पण कलयुग री ताकतों देखी। हाँ। कवि देखियो, मैं अणो रे वास्ते कोई लिखूं। कोई लिखूं। कवि लिखियो के जननी जणे तो एड़ा जण। जण। के कूबा न के ढूबा। ढूबा। घर ती देसावर मेलिया न अमदावाद माथे बोर खावाईज ऊबा। अरे, अरे। ठेठ देसावर ही नी पूगा। खमा। सज्जनों, हिंदू संस्कृति में एक बहुत बड़ो नाम है छत्रपति शिवाजी महाराज। खमा। और लगभग म्हारे आगे तो सारा स्टूडेंट बैठा है। छत्रपति शिवाजी महाराज रो नाम तो आप सुणियो वेला। शिवाजी रे माँ रो नाम तो जीजाबाई। जीजाबाई। जीजाबाई रे पेट में 7 महीनों रो गर्भ थो शिवाजी महाराज। जय हो। और मुगल शासकों रो बहुत आतंक थो। खमा। पूरी राजधानी ने घेरी। अरे। जीजाबाई ने ठा पड़ियो के म्हारी मौत आ गई। आ गई। अरे। पर कोई बात नहीं। अरे। क्योंकि धर्म पे मर जाना कोई बड़ी बात नहीं। लेकिन म्हारा पेट में जो शिशु है, अरे। म्हारा पेट में जो बालक है, है। अगर अणी मौत वेगी म्हारे हाथे, अरे। तो अण भारत री रक्षा कुण करेला? कुण करेला? बेन बेटी रे इज्जत री रक्षा कुण करेला? अरे। और गऊ ब्राह्मण री रक्षा कुण करेला? खमा। सज्जनों, जीजाबाई एक घोड़ी पर सवार वे गया। वे गया। पेट में 7 महीनों रो गर्भ। गर्भ। और घोड़ी ने राजमहल ती दौड़ा दी। दौड़ा दी। घोड़ी दौड़ता दौड़ता जंगल में गई। गई। और जंगल में 9 गज री खाड़ी आई। आई। कितनी? 9 गज। 9 गज। खमा। 1.5 फुट रो 1 गज वे। अरे, अरे। 9 गज री खाड़ी ने उणे घोड़ी छलांग लगा दी। 9 गज री खाड़ी ने घोड़ी छलांग लगाई। अरे। पहली तीर की। गई। फिर भी उण जीजाबाई रो गर्भ नहीं उतरियो भक्तों। नहीं उतरियो। वणा री पेट में शिवाजी ने महाराणा प्रताप पैदा वे। खमा। ए रोड भागोड़ा वे ने 108 ने हमेरो टेम वे तो पछे काऊ वे? अरे। हैं? ए पारदर्शी ओढ़ना ओढ़ियोड़ा ने होरो रे होमी ऊभी भेलपुड़ियों खाए। अरे। वटे शिवाजी ने महाराणा प्रताप कटा थी आवे भाई? खमा, खमा। जननी जणे तो स्यार जण। खमा। भीड़ मती करजो। हाँ। हाँ, सही है, भीड़ करे, फॉर्म नहीं भरवा दिया सरपंचों में। अरे, अरे। हम दो, हमारे दो। जय हो। जननी जणे तो स्यार जण, मत जणजे 46। 46। ए स्यारो रण में जूझसी। खमा। वे स्यार नहीं 46। 46। या तो आप भक्ति कीधी वे तो नाम अमर वे। अरे। या दातारी कीधी वे तो नाम अमर वे। राजा रघु रो नाम अमर। अरे। राजा हरिश्चंद्र रो नाम अमर। अरे। राजा चंदन रो नाम अमर। अमर। राजा बलि रो नाम अमर। खमा। हमेरा मोटियारों ने पूछो के पड़दादा रो कोई नाम है? अरे। सीधी मोबाइल खोले। जय हो। कोई करे गूगल माथे होदे है कोई? के ना ना, रावजी ने फोन करो। हाँ। रावजी ने पूछे के मोरे पड़दादा रो नाम कोई है? रावजी के डिलीट मारियो, चोपड़ा में भीड़ करे फालतू री। अरे, अरे। ऐसा कोई काम करके मर जाओ कि हजारों हजारों वर्ष तक लोग आपको पूजा करें, आपको याद करें, उसका नाम है मानव जीवन। जीवन। बाकी तो कोई है संसार में, कई आया, कई गया। गया। ने जावा वालो सीलो हाले चालू है। हमजे ने जीवणो सइजे आदमी ने। जय हो। समझ वगर नु जीवणो। जीवणो। ने जीवो वर्ष हजार। हजार। अपणे मारवाड़ में तो समय समय पर मनक उदाहरण दिए। खमा। मोरे दादो 107 वर रा वेन गया। गया। पण करो काव, गोम में तो पटवारी नोम नी ओळखता। अरे, अरे। जय हो। जीवो कम। अरे। लेकिन जीवो ऐसे, खमा, कि दुनिया में लोग आपकी पूजा करें। जय हो। देवों में देवी बड़ी। जय हो। अरे बड़ी जगदम्बे मात। जय हो। अजी सिंह चढ़े ने आवजो, मैया कीजो म्हारी सहाय। सहाय। देवों मां देवी बड़ी है। जय हो। अपने घर में देवियों मोटी है। मोटी है। देखो, मोटी और माथो हलकावे, खासी बात है। हाँ। घणा जणा फोड़ा पड़े। पड़े सा। देवी है, शक्ति है। हाँ सा। अण संसार में खेल पूरो शक्ति रो है भाई। हाँ, देवी रो है। मोटियारों कियो है के नासो तो पाटिया पर भोंगे। भोंगे परा। बां ने कियो के बा नासो तो के महाराज शक्ति कोनी। कोनी। क्योंकि शक्ति बगैर हेंग खेल अधूरो है भाई। अधूरो है। आपरे आ शक्ति पीर गी वे तो अमणी कूतरा ही साटे बैठा। अरे, अरे। भाई कोई बाजार में फरतो भीनमाल जड़े स्यार मेहमान मळिया, राम राम, क्या राम राम। राम राम। अब मेहमान मळे तो कूड़े मन हुंकारो, मनुवार तो करनी पड़े। हाँ, करनी पड़े। क्या आज तो म्हारे गांव में हालो। हाँ, पावड़ी हालो। मेहमान कोई ऑफ सीजन में बैठोड़ा। बैठा। ये कोरोना में भजनी कीकर खूणे बैठा था जियो। अरे। हालो के हालो। हालो। अने देखियो रे, अने तो हुंकारो भरियो, घरवाली ने तो हमीसार करो। हाँ, फोन करो। मोबाइल थी फोन लगाइयो। अरे। घरवाली पति देव रा नंबर देख्या, धीरे बोली, हेलो। हेलो। के मूं बोलूं, कहाँ बोलो? हाँ, बोलो, खोमदा बोलो। के मूं बाजार थी घरे आई रियो। अरे। मारे हाथे स्यार मेहमान है। मेहमान है। रोटी बनावीन राखजो। राखजो। घरवाली पढ़ी लिखी हिंदी में जवाब दीधो, इस नंबर पर ये सुविधा उपलब्ध नहीं है। कठी होटलों में खाता आवजो भाई। अरे, अरे। पहला युग में अमिया केवणी आ शक्ति रो अवतार कटे हुओ? जय हो। पहला पहला पार्वती। अरे। पहला युग में अमिया केवणी शिव शंकर घर नार। नार। अरे देव दानव ने थे लड़ाया, थू झगड़ा ती न्यारी। दानव कुण? भस्मासुर। खमा। भस्मासुर इतरो ताकतवर थो। अरे। अने विचार कीधो महादेव जी ने बाळे ने पार्वती ने लेन जातो रो। खमा। अबे महादेव जी ने बाळना कीकर? अरे। महादेव जी रे हाथ में एक कोकण है, जणो नाम है भस्मी कोकण। कोकण। अने विचार कीधो महादेव जी रे आगे तपस्या करूं। करूं। और 12 साल की महादेव जी तपस्या में वरदान देई। अरे। अन वरदान में वो भस्मी कोकण लाऊं। हाँ। और महादेव जी ने बाळे ने पार्वती ने लेन जातो रेऊं। हरतो फरतो दोणव आवियो, आयो कैलाशो रे मास। मास। 12 वर्षो री जग थापना, रेऊं शरणो रे माय। 12 वर्षे शंभू बोलिया, बोले भोलेनाथ। नाथ। अरे मोंगे मोंगे दोणवा, मोंगे सोई आवे हाथ। 12 वर्ष थी महादेव जी प्रसन्न हुआ के मांग। खमा। वो के आपरे हाथ में भस्मी कोकण है, वो मने दे दो। दे दो। अरे। महादेव जी तो भोला शंभू है। अरे। विचार कीधो रे पापी मने बाळवा रो विचार करे। करे। क्योंकि मन की लिखे सो देवता, तन की लिखे सो पीर। पीर। और मन तन री दोनों लिखे उनका नाम है फकीर। खमा, खमा, खमा महाराज। महादेव जी वो भस्मी कोकण हाथे दे ने दौड़िया परा। अरे। भस्मी कोकण दे दियो, धरियो दिल में पाप। पाप। आगे शंकर पीछे दोणवो, फरिया देश प्रदेश। अरे। दौड़त दौड़त शंकर हारिया। अरे। और धरियो बोनर वालो वेश। महादेव जी दौड़ता दौड़ता सपंदरा पहाड़ में गया। गया। विचार कीधो रे, वो तो राक्षस है। अरे। वो मने बाळे ने भस्म कर दे। कर दे। तो महादेव जी एक गुफा में वळिया, बंदर रो रूप धारण कीधो। अरे। और माय बैठा बैठा विष्णु भगवान ने मोबाइल लगायो। खमा। कियो डोकरा, मारे माय भीड़ पड़ी है। पड़ी है। खबर पड़ी बैकुंठ में, कोने सुनी पुकार। पुकार। और मुरली मगट उतारिया, धरियो मोहिनी रूप। रूप। विष्णु भगवान ने पतो लागो कि महादेव जी ने सळिया परा है। अरे। आप पार्वती रो रूप धारण कीधो। कीधो। और सपंदरा पहाड़ में आया। जय हो। भस्मासुर विचार कीधो रे, पार्वती तो ठेठ अठे आया परा है। हाँ। अळगा ऊभा ऊभा विष्णु भगवान कह रे, तू महादेव जी रे लारे क्यों पड़ियो? क्यों पड़ियो है? मारे महादेव जी रे कोई ज्यादा प्रीत नहीं है। नहीं है। कदी कदी मारे धके महादेव जी नासे फूटरा है। फूटरा घणा। जो एड़ो थूं परो नासे। नासे। तो मूं तो थारे हाथे हालवा ने तैयार हूँ। भस्मासुर देखियो रे, ओपे तो नासवा रा तो कलाकार पड़िया हो। हाँ, माइकल जैक्सन हो। हाँ। अरे। अबे एक हाथ में भस्मी कोकण, वो तो नीचे राखे। राखे। क्योंकि माथे फरे तो बळ भस्म वे जाए। अरे, अरे। एक हाथ थी नासे। हाँ। विष्णु भगवान पार्वती रा रूप में अळगा ऊभा ऊभा कहे, जे भाया। बराबर नहीं नासियो। अबे नासण लागो दोणवो, ठम ठम पाव धरे। धरे। और अपणो हाथ अपणे सिर फरे तो जल्दी भस्म करे है। और जियो वो भस्मी कोकण वालो हाथ माथे आयो। आयो। ने के विष्णु भगवान कियो बळ भस्म। अरे। वो नीरो ढगलो। अब देख लो, लड़ाई काढनी है। अरे। पार्वती री लड़ाई है नी? खमा। आज आपरे घर में दोतिया वे भाई, पार्वती रो ईज कारण है, देख लीजो भले। हाँ, देवी। कोर्ट कचेड़ी जाओ तो कारण वो ईज वेला के मैं थोने, थे यूं पछे ढूला वे ज्यूं घरे कीं बैठा हो। अरे। बोला कि नहीं बोला? जय हो। इसलिए शक्ति ने नमस्कार है भाई। जय हो। राम और रावण ने कां री लड़ाई हुई? खमा। शक्ति री। जय हो। रावण तो महादेव जी रो भगत थो। अरे। रावण जैसा दुनिया में कोई विद्वान पंडित ना हुआ। नहीं हुआ। ना कोई होगा। खमा। आज भी महादेव जी ने प्रसन्न करना वे। अरे। तो रावण ना बनायोड़ा स्तोत्र, रावण ना बनायोड़ा मंत्र ही बोलना पड़े। खमा। लेकिन रावण ने सपा लारे खूणे बेवा ने नी राखियो कोनी। अरे, अरे। क्योंकि शक्ति है वा तो। खमा। रावण सीता रो हरण करे ले गया, जरे मंदोदरी वणी रावण नी राणी हमजायो। अरे। के पतिदेव। खमा। ओ भमरों रा खेड़ा में भाटो क्यों फेंकियो थे? अरे। वो रावण हंसे के थने मारो ठा नी है जी। हाँ। अरे थारो तो पूरो ठा है मने। अरे। थारो तो पूरो पत्तो है। पत्तो है। लेकिन वे राम लक्ष्मण आवे रिया है। अरे। वणों रो थने ध्यान नी है। नहीं है। पतिदेव, सीता जी ने पासा पुगा दो। अरे। रावण के, हा, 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 थने ध्यान नी है जी। हाँ। मेघनाथ सा पुत्र हमारे। हमारे। मारो बेटो मेघनाथ है नी। अरे। वो एकलो ही वधे। हाँ। ने राम जी रे हाथे कुण है? अरे। एक राम, एक लक्ष्मण। अरे। ने टोली भरिया बांदरा। अरे। भाई होमन सेना तो आईज थी भगवान रे। खमा। लेकिन धणी हता पूठे। पूठे। जरे बांदरा लंका लूटे। लूटे भाई। खमा। रावण के मेघनाथ मारो बेटो और जणने पाड़े शक्ति बाण है। अरे। वो शक्ति बाण जणने लागो। हाँ। सीधो कोमा में जाए। अरे, अरे। पासो ऊभो नी वे। अरे। मारो भाई कुंभकर्ण। अरे। वणने लड़ाई करवा रो काम कोनी, ऊभो ऊभो हेठो पड़े जाणे कोई पुराणो मकान ढळियो। अरे, अरे। 100 आदमी हेठे लिए आवे। मेघनाथ सा पुत्र हमारे, कुंभकर्ण सा भाई। भाई। अरे लंका जैसा कोट हमारे, हाँ। सात समुद्र उड़ी खाई। खाई। पहली बात तो अठे आवे कुण है? कुण? तो मंदोदरी कियो के पतिदेव। अरे। हनुमत जैड़ा पायक उणके, लक्ष्मण जैड़ा भाई। भाई। ए बळती अगन में कूद पड़े, कोट गणे न कोई खाई। ने क्यों लोबी पहरावे, ने क्यों खूणे बेरावे मने? अरे, अरे। पण रावण नी मानियो। नी मानियो। क्योंकि वा तो शक्ति है भाई। अरे। हुओ कोई लंका रो विनाश। अरे। रावण ने जे बारी करनो भंडारो बाकी पड़ियो जी। अरे, अरे। द्रौपदी जी भी शक्ति रो अवतार है। खमा। कौरव और पांडव काका बाबा रा भाई था। भाई था। अळगा नेड़ा मासियात भाई था। अरे। लेकिन लड़ाई कां नी? खमा। महाभारत क्यों हुओ? अरे। कारण थो शक्ति। खमा। खाली एक कौरवों री सभा में द्रौपदी रो ओढ़नो खोसियो, दुशासन ने बाज अळगियो। अरे, अरे। तीजा युग में द्रौपदा केवणी, घर पांडवों रे नार। नार। और कौरव पांडव ने थे लड़ाया, थू झगड़ा ती न्यारी। न्यारी, मारी जगत जोगणी सिमरे ज्योंरे बेले आवजो। और अंत में लिखियो। खमा। चार आदमी गंगा जी में गया झीलवा। अरे। क्यों गंगा में झीलो तो पाप रो धोवीजे। धोवीजे नी। अरे। पण 20 मण लेन गियो गंगा जी, 30 मण लेन घरे आयो। आयो। 10 मण भरे उपाड़े लेन आयो। अरे, अरे। गंगा रे पाणी में ऊभा रिया। अरे। माथे पाणी ढोळे ने बोले, हर गंगे, हर नर्मदे। नर्मदे। तीन जणा बोले, हर गंगे, हर नर्मदे। नर्मदे। चौथोड़ो आदमी माथे पाणी ढोळे ने के, है ज्यूं है। है। है ज्यूं है। है। अने तीन जणे कियो रे ठाला बुला, ओ कयो मंत्र है? हाँ। हर गंगे बोल। बोल। के मारे बोलवा ज्यूं कोनी भाई। कोनी। क्यों? अरे। क्योंकि मारे लुगाई रो नाम गंगा, एण वास्ते आपरे है ज्यूं है। तो भोलेनाथ रो नाम करने नहीं अड़े। सभी लोग एक बार बड़ी श्रद्धापूर्वक जयकार बोले, बोल मायापति महादेव की जय हो। एक दारूडियो आदमी कोई महाराज रे भेटी खादी री। अरे। अबे वन्ने कोई ठा महाराज है। अरे। गाड़ी बबलिंग वोड़ी थी, व्हील अलाइनमेंट आउट वोड़ा था, महाराज रे हबीट खादो। अरे। महाराज रिये बळ गया, महाराज है भाई। हाँ। महाराज कियो, ए, श्राप दे दूंगा। अरे। वो के ढोळजो मती, गिलास लेन आऊं। जय हो। दाबा दीबो करजो मती। खमा, खमा। बस स्टैंड माथे कोई भाई ने महादेव जी मळिया के ले बेटा अमृत पिलाऊं। पिला दूं। वो के बापसी तानसेन गुटको खादोड़ो, घंटो भरियो गाढ़ राखो तो पछे बात करो। तो तुलसीदास के भजो भगवाना। हमारे बापजी भी अंत में आपरो संदेश ही दियो। जय हो। कि हो सके तो मानव जीवन में ईश्वर का सुमरण करे। अरे। पण जठे थे रे रिया, वठे मूं ई रे रियो, मूं कोई मठ मांऊं नी आयो। अरे। कि गृहस्थ जीवन में आपां रे कने समय कितरो है, कण समय आपे भगवान रो सुमरण कर सकां। कर सकां। अरे। अन सत्संग रे माध्यम सूं खमा। यदि दो नाम भी आपे भगवान रा नहीं ले सको, अरे। तो फिर आपरो ओजको बेकार है भाई। अरे, अरे। सभी लोग दोनों हाथ उठाए और भगवान श्री राम के महामंत्र का जाप करें। अरे सांवरिया, तन मन धन सब कुछ है तेरा, लारे पड़िया जको बाटा रा सफल मेरा है। जय हो। हमारे बहन जी कहता कि भाई शिक्षा अन संस्कार दो ही हाथे वेणा चाहिए। जय हो। शिक्षा घणी है, डबल एमए कीधोड़ी है। हाँ। लेकिन व्यवहार रो नॉलेज नहीं है तो कितरो ही पढ़ियो वो नहीं। जय हो। संस्कार भी बहुत जरूरी। संस्कार आवेला कठा सूं? अरे। गुरु महाराज सूं। हाँ। गुरु महाराज कौन है? अरे। माँ। जय हो। आप इतिहास पढ़ लेजो। अरे। जो संस्कार माँ रा वेला, हाँ। वे ज बेटो में आवेला। आवेला। अगर माँ रा संस्कार मोळा है नी, अरे। तो बेटा एड़ा मंदिर बणावणा न देवळ ईड़ा नी चाढ़े हो। नी चाढ़े। वे तो होटलों माथे यूं ज फरियो, आंखों बारे आयोड़ी। अरे। गोमा उपाड़्यो करतो वे ज्यूं, खाई के पान बनारस वाला। जय हो। क्योंकि माँ, अरे। माँ आदमी रो पहलो गुरु है। हाँ। शिशु में, टाबर में जय हो। जो संस्कार पैदा वे, वे माँ रा पेट में ही वे जाए। अरे, अरे। पछे बारे आयो रे बाद में कोई संस्कार नहीं है। नहीं है। 12 बुद्धि न बावळे, 16 कळा नी होय। होय। अरे 20 नी वजवजियो तो भला री वाट नी जोय। 12 वर रो वे जतरे बुद्धि वाळो फोल्डर खलियो तो खलियो। खलियो। नीतरे हैंग वोड़ो ज फरी। अरे, अरे। 12 बुद्धि न बावळे। अरे। और 16 कळा नी होय। 16 वर रो वे जतरे कला हीकी तो हीकी। हीकी। ए जेब काटणा हीके नी, ए ही 16 वर रो वे जतरे हीक ले। अरे। भोपा घूमणा वे, ए ही 16 वर में कठे हिमाड़ा में जाइन ट्रेनिंग लीधी थी, लीधी। अरे, अरे। कई जणा मोने के महाराज हारमोनियम हीकावो नी। हाँ। अबे आंगळियां वोड़ी गुलपी रा करपा वे ज्यूं कोई हारमोनियम हीको भाई। अरे, अरे। 12 बुद्धि न बावळे। अरे। और 16 कळा नी होय। होय। अरे 20 नी वजवजियो तो भला री वाट नी जोय। संस्कार तो माँ रा पेट में पैदा वे जाएला। अरे, अरे। 7 महीनों रो गर्भ वे जर संस्कार मिलणा शुरू वे जाए। माता बहनों सुणजो। जय हो। अण वास्ते माँ ने कियो कि हे माँ, अरे। तू जननी जणे तो एड़ा जण। जण। केड़ा? केड़ा? भगत। अरे। ध्रुव प्रहलाद रे जैड़ी भक्ति करे, मात पिता रो नाम, भारत रो नाम अमर कर दे। जय हो। अबार बापजी कह रिया तो मैं विदेशों में जाई रिया हूँ। जय हो। मैं फॉरेन में जाई रिया, आउट ऑफ कंट्री जाई रिया। हाँ। नाम करणो वेला? अरे। भारत रो और माँ बाप रो। जय हो। आपरा गुरु महाराज रो। खमा। अण वास्ते माँ ने कियो कि हे माँ, अरे। तू जननी जणे तो एड़ा जण। जण। भक्त। अरे। दातार। दातार। राजा रघु रे जैड़ा। खमा। राजा हरिश्चंद्र रे जैड़ा। अरे। राजा बलि रे जैड़ा। जय हो। जो भगवान आवे ने हाथ मोड़े के दे राजन कुछ दे। दे। ए हमें दातार तो घणा ही है। हाँ। 3 दिनों पहला मैं कार्यक्रम में गया जोधपुर कने दूनाड़ा। जय हो। गेलावास। हाँ। 70,000 रुपया भेळा हुआ, गायों री झोळी फेरी। जय हो। वण मांयती 15 नोट एड़ा आया के गुल्फी वाळो ही नी ले, पासा फेंके। हाँ। अबे वे ही कणे दातार ही दीधा भाई के। जय हो, जय हो। वो देखे अठे कुण देखे, दे बीड़ा बीड़ मांय झपोड़ो लीधो रो। अरे, अरे। कैमरा में तो आई गया के दीधा, के दीधा सा। जय हो। एड़ा दातार नी, जननी जणे तो एड़ा जणी, भक्त दाता के सूर। सूर। और नीतर रेजे वांजणी, मती गमावे नूर। पण कलयुग रा सूरवीरों ने देखिया। हाँ। ए कोनो उदी बाल वधियोड़ा। हाँ, तेरे नाम। हाँ। मुंडा में गुटखा भरियोड़ा, कजावा रा ठेकेदार वे ज्यूं। अरे। देखियो, अणोरे वास्ते कोई लिखूं? कोई लिखूं? कवि लिखियो, जननी जणे तो एड़ा जणे, के अड़ंग के बड़ंग। बड़ंग। ए जाए कमावा, वटाऊं आवे नागा तड़ंग। तड़ंग। बेटा, एड़ा मत जणजो, का भाई। अरे। कमाड़े घरे आवे। जय हो। माँ। अरे। माँ क्या है? खमा। कवि लिखियो, देवों मां देवी बड़ी। देवी बड़ी। और तीन लोक, 14 भवन, 21 ब्रह्मांड। अरे। वो सारो खेल शिव और शक्ति रो है। खेल है। जणने वेदों में के पुरुष और प्रकृति। प्रकृति। और अपणे नाड़ी भाषा में को जोग माया ने महादेव जी। वो खेल वणनो शिव और शक्ति। अरे। अपरे शक्ति अपीर गी वे तो अमणिया ही कूतरा ही साटे बेटा। अरे, अरे। क्योंकि खेल है वो सारो शक्ति रो है। शक्ति रो है। मोटियारों ने कियो वे नासो तो पाटिया भोंगे। अरे। कियो बा नासो। नाचो। तो के शक्ति कोनी मां। कोनी। शक्ति रे बिना सारो खेल अधूरो है भाई। अधूरो है। डोकरो बा कोई पोळ में हुता। हुता। मोटियार आयो के बा पौड़िया हो। अरे। के पौड़िया तो थारे माजियो जीवता जरे, हमें तो पड़िया हो के भाई। जय हो। क्योंकि शक्ति रे बिना सारो खेल बेकार है भाई। जय हो। इण वास्ते कवि लिखियो के देवों मां देवी बड़ी। देवी बड़ी है। जय हो। भाई जागण में बैठो है, देवी रो मिस कॉल आयो तो बैठो विंद रवाने। रवाने। पूछियो हिंद जाओ? के अरे थोड़ी इमरजेंसी है। हाँ, थोड़ी मीटिंग है। हाँ, जाणे वोटों री गिनती तो वही करे हारी। अरे, अरे।